से लेके डिस्ट्रिक्ट कोर्ट दादू और लाड़काना हाई कोर्ट तक मेरी एक बात नहीं सुनी जा रही। मैं बेबस बना हुआ हूँ? मैं नहीं बेबस बना हुआ। जितने मर्द उधर जाते हैं फैमिली मैटर में वो सारे बेबस बने हुए हैं। औरतें अपनी मजबूरी और अपनी मस्ती के पीछे लगी हुई हैं। क्या है कि ये पाकिस्तान का कानून एक औरत को जनाब रिलीफ देता है और आज़ाद करता है। ये कौन सी आज़ादी है? इमरान खान साहब, मैं आपसे ये पूछना चाहता हूँ, आपकी बीवी जमाइमा ने आपसे अलहदगी ले ली, आपको पता था कि मेरे बच्चों का मुस्तकबिल रोशन हो जाएगा, आपको यकीन था, लेकिन मुझे यकीन है कि मेरी बेटी 5 साल की तबाह हो चुकी है और तबाह हो जाएगी। कभी भी उसका मुस्तकबिल नहीं होगा, सीधा नहीं हो सकता। आज आर्डर हुआ है कोर्ट में कि 5000 माहाना बच्ची की खर्चा दो। औरत अपनी मर्जी पे तलाक भी ले ले, बच्चे भी साथ रख ले और पैसे भी हमसे ले। मैं बीवी को तलाक देना ही नहीं चाहता था। अगर कानून के तहत उसको हुई है तो बच्चे उसे वापस लिए जाए। मेरी ये डिमांड है कि जो औरत मस्ती करके तलाक लेती है उसे बच्चे फौरन छीन लो। जी नाज़रीन, मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त वारियां जे रहवासी अब्दुल सत्तार मीरजट प्रेस क्लब अॻियां सावरनि तरफ़ां 5 साल धीउ खे न मिलण वारे अमल ख़िलाफ़ एहतजाज कयो। उन मौक़े ते हिन चयो त 2 साल अॻु मुंहिंजे सोरे मुंहिंजी ज़ाल खे मसामत समीना खे कोर्ट में चाढ़े तलाक वठाई ऐं मुंहिंजी धीउ 6 साल सनोबर बि पंहिंजी माउ वटि आहे, जंहिंखे मूं सां मिलणु नथो ॾिनो वञे। हिन फैमिली मैटर वारे कानून ते अफ़सोस जो इज़हार कंदे हिन चयो त अदालत में औरत खे तलाक वठण लाइ मुकमिल कानूनी तहफ़ुज़ हासिलु आहे। उते मर्द जी नथी हले। मर्द तलाक न ॾियण बैदि बि अदालत औरत खे तलाक जो हक़ ॾियारे थी। हिन सदर पाकिस्तान वज़ीर आज़म पाकिस्तान खे अपील कई त फैमिली मैटर वारे कानून ते नज़रसानी कई वञे। कैमरामैन दीदार मैसर सां गॾु रिपोर्टर अब्दुल वहीद मैसर, सोच वेब टीवी न्यूज़ मेयर। का ख़बर न आहे इन वाक़े जी, इन में असांखे फासाए वियो आहे। इन वाक़े जी का बि मां मैट्रिक जो शागिर्दु आहियां, मुंहिंजी उमिरि 16 साल आहे, मुंहिंजो शरीफ़ घराणे सां वास्तो आहे। इन में का बि ख़बर न आहे। असां साफ़ हज़रात खे अर्ज़ु था कयूं त असांखे का बि ख़बर न आहे इन वाक़े जी। इन में असांखे फासाए वियो आहे। तव्हां कुझु चवंदो न? जी, अस्सलाम वालेकुम। नालो तव्हां? मैं अहमद सलीम चना आहियां। जो 2-3 हफ़्ता अॻु में जो अॻु वाक़े जो अब्दुल सत्तार कलो जे पुट सां असां बेख़बर आहियूं, असां बेॾोही आहियूं। हिन वाक़े जी असांखे का ख़बर ई न आहे। अलाए छो असांखे ईअं फासायो थो वञे। जी नाज़रीन, मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त मेयर अॻूणे कॉम्प्रेस अॻवान सत्तार कलोड़े जे पुट सां मुबैना तौरु नशो ॾेई ज़्यादती करण वारे मामले बाबति सिंध हाई कोर्ट जे चीफ जस्टिस अहमद अली शेख पारां नोटिस वठण बैदि इल्ज़ाम हेठि आयल धुर जे 16 साला कदीर तेवड़ो, 14 साला अहमद चना पंहिंजे वारसनि वाजिद तुनियो तिवड़ो, 14 साला अहमद चना पंहिंजे वारसनि अब्दुल्ला कमांगर ऐं ॿियनि सां गॾु कूड़ो केस दाख़िल थियण लॻायल इल्ज़ाम ख़िलाफ़ एहतजाज कंदे सहाफ़ियुनि सां ॻाल्हाईंदे चयो त असां बेगुनाह आहियूं। सत्तार कलोड़े जे पुटु अब्दुर्रहीम कलोड़ो गुज़िरियल 2-2.5 सालनि खां हम उमिरि दोस्त आहे। वाक़े वारे ॾींहुं अब्दुर्रहीम कलोड़ो पाण नशो करे आयो हुयो। असांखे चयईं त मथे खे चकर था अचनि, जंहिं बैदि असां खेसि फौरन घर पहुचायो, पर अफ़सोस कुझु ॾींहं बैदि संदसि वालिद अब्दुल सत्तार कलोड़ो कूड़ो ड्रामो रचाए असां मथां कूड़ो केस दाख़िल करायो आहे। हिननि चयो त असां पंहिंजे दोस्त अब्दुर्रहीम कलोड़े सां का बि जिन्सी ॾाढाई जी कोशिशि नाहे कई। हुन लाइ भली असांजे DNA टेस्ट कराई वञे। अफ़सोस असां पंहिंजे दोस्त सां जेका चङाई कई हुई उन जो बदिलो संदसि वालिद कूड़ो केस दाख़िल करे असां मथां ग़लति इल्ज़ाम हणी असांजी इज़त मजरू करे रहियो आहे, जंहिंजी मज़म्मत कजे थी। हिननि चीफ जस्टिस सिंध अहमद अली शेख ऐं ॿियनि वस वारनि खे अपील कई त असां मथां कूड़ा इल्ज़ाम आहिनि, उन लाइ दाख़िल कूड़ो केस फौरन ख़तमु करे असांखे इंसाफ़ तहफ़ुज़ फ़राहम कयो वञे। कैमरामैन दीदार मैसर सां गॾु रिपोर्टर अब्दुल वहीद मैसर, सोच वेब टीवी न्यूज़ मेयर।